हमनिए के दिहल वोट से तू प्रधान से लेके प्रधानमंत्री तक बनेला। हमनिए के दिहल वोट से तू विधायक से लेके सांसद तक बनेला। हमनिए के दिहल वोट से तू प्रधान से लेके प्रधानमंत्री तक बनेला। हमनिए के दिहल वोट से तू विधायक से लेके सांसद तक बनेला। तू एह बात के ख्याल करला, तू एह बात के ख्याल करला कि प्रत्येक नागरिक के वोट से कोनो भी पद पर बनेला, कोनो भी पद पर बनेला। हमनिए के दिहल वोट से तू प्रधान से लेके प्रधानमंत्री तक बनेला। हमनिए के दिहल वोट से तू विधायक से लेके सांसद तक बनेला, विधायक से लेके सांसद तक बनेला। हम सब तोहरा सबके वोट ऐसे दिहली कि तू सबका के हर सुविधा संसाधन दिलेबा। हम सब तोहरा सबके टैक्स ऐसे दिहली कि तू सबका के हर साधन संसाधन उपलब्ध करैबा। हम सब तोहरा सबके वोट ऐसे दिहली कि तू सबका के सुविधा संसाधन दिलेबा। हम सब तोहरा सबके टैक्स ऐसे दिहली कि तू सबका के हर साधन संसाधन उपलब्ध करैबा। बाकी तू सिलेंडर के दाम कम करे की बजाय हद से ज़्यादा महंगा करेला, हद से ज़्यादा महंगा करेला। हमनिए के दिहल वोट से तू प्रधान से लेके प्रधानमंत्री तक बनेला। हमनिए के दिहल वोट से तू विधायक से लेके सांसद तक बनेला, विधायक से लेके सांसद तक बनेला। तोहरा के हमनी सबके गरीबी से बाहर निकाले के चाहिए। तोहरा के हमनी सबके एक दूसरे के बराबर करे के चाहिए। तोहरा के हमनी सबके गरीबी से बाहर निकाले के चाहिए। तोहरा के हमनी सबके एक दूसरे के बराबरी में लावे के चाहिए। बाकी तू पेट्रोल और डीजल के दाम कम करे की बजाय हद से ज़्यादा महंगा करेला, हद से ज़्यादा महंगा करेला। हमनिए के दिहल वोट से तू प्रधान से लेके प्रधानमंत्री तक बनेला। हमनिए के दिहल वोट से तू विधायक से लेके सांसद तक बनेला, विधायक से लेके सांसद तक बनेला। जे ऊपर चढ़ावे जानेला ओके नीचे गिरावे भी आवेला। जे दाएं कइल जानेला ओके बाएं करे भी आवेला। जे ऊपर चढ़ावे जानेला ओके नीचे गिरावे भी आवेला। जे दाएं कइल जानेला ओके बाएं कइल भी आवेला। हमके तोहरा संतुलित सरकार बनावे के रहे, हमके तोहरा संतुलित सरकार बनावे के रहे। बाकी तू असंतुलित बनेला, बाकी तू असंतुलित बनेला। हमनिए के दिहल वोट से तू प्रधान से लेके प्रधानमंत्री तक बनेला। हमनिए के दिहल वोट से तू विधायक से लेके सांसद तक बनेला, विधायक से लेके सांसद तक बनेला। जय भीम, जय भारत दोस्तों। इसे लाइक करें, शेयर करें, कमेंट करें, फॉलो करें, सब्सक्राइब करें और बताएं कि ये आप सभी को कैसा लगा। धन्यवाद।